नमस्कार। पूर्णिया के निर्दलीय सांसद पप्पू यादव और केंद्रीय मंत्री ललन सिंह में काफी अब तू तराक होकर के बातचीत हो रहे है और ऐसे लग रहे है कि दोनों एक दूसरे के प्रति औकात बतावल जा रहे है। औकात आप तोहर औकात का हो, तोहर औकात का हो, इस तरह से बातचीत कल जा रहे है। दरअसल पूर्णिया में प्रधानमंत्री आ रहलथिन है 15 सितंबर के, यानी आ रहलथिन है, तो ओकरा में है कि एयरपोर्ट के उद्घाटन करथिन। पप्पू यादव के जो सांसद हथिन पूर्णिया के निर्दलीय, वो कह रहलथिन है कि एकरा लगी हम बहुत प्रयास केली। कई एयरपोर्ट जे मने ये जे मंत्री विभाग के हलथिन, जे विमान विभाग देखा हथिन, जे तो उनका से लगी हम जो है एयरलाइंस विभाग जो देखा हथिन, तो उनका से हम बार बार पत्र लिखली। ओकर बाद जो है ये होली और अब जो है वो एयरपोर्ट के निर्माण यहाँ होले है पूर्णिया में। अब ललन सिंह के कहे है कि अरे अभी तो 1 साल सांसद उनका बनना होले, इतना जल्दी सब काम कर लेथिन। और दोनों एक दूसरे के रिकॉर्ड दिखा रहलथिन। तो पप्पू यादव भी 10 गो सवाल कलथिन कि का ललन सिंह जो है बिहार के विशेष राज्य के दर्जा दिवा दिलथिन, पटना यूनिवर्सिटी के स्पेशल यूनिवर्सिटी के मान्यता दिवा दिलथिन। इस तरह से जो होगा है कोई एक विशेष जे मान्यता केंद्रीय विश्वविद्यालय के मान्यता दिवा दिलथिन। इस तरह से बहुत बहुत सवाल कलथिन है। तो अब जो है ये प्रधानमंत्री पे 15 सितंबर के आई थे न, निश्चित तौर पर जरूरत के हिसाब से केंद्र सरकार ये सब निर्णय ले कि कहाँ एयरपोर्ट बनावे के है, कहाँ इस तरह से होगा है। नागरिक उड्डयन मंत्री जो हथिन, मैंने पप्पू यादव के कहे के मतलब कि कई नागरिक उड्डयन मंत्री जो हलथिन उनका ही पत्र लिखा हलथिन, जरा में शहनवाज हुसैन हलथिन। फिर ओकर बाद जो है वो सुरेश प्रभु हलथिन, ओकर बाद रूढ़ी जी हलथिन। तो एकरा मतलब है कि कई नागरिक उड्डयन मंत्रियों से मिलजुल करके पप्पू यादव पत्र लिखलथिन, सांसद के तौर पर आवाज उठेलथिन, तो ये होले है। लेकिन ललन सिंह ई मान्यता देवेला तैयार न हथिन कि उनका चलती होले। दरअसल ललन सिंह के कहे के मतलब है कि नीतीश कुमार मुख्यमंत्री के पहल से ये होले है। मुख्यमंत्री जमीन देखलथिन, जमीन के व्यवस्था कलथिन, ओकरा में बड़ी समय लगले, ओकर बाद केंद्र सरकार के हरी झंडी मिली, ओकर बाद होले। तभी क्रेडिट लेवे के होर हो, अभी क्रेडिट लेके सच्चाई तो सब जाना ही आती कि केंद्र सरकार की अगर भूमिका न होती, राज्य सरकार अगर जमीन न मुहैया करते हल, तो कैसे ये सब काम होते। एक तो सांसद के ही काम है भी ना कि एक सांसद के पहल से कहीं एयरपोर्ट बन जीती और कहीं जो है इस तरह से बात है। तो अब क्रेडिट लेवे के चूंकि एको बार दो बार अगर पप्पू यादव पत्र लिखलथिन संबंधित मने विभाग के, एयरपोर्ट से संबंधित नागरिक उड्डयन मंत्रालय के पत्र लिखलथिन, ओकर जवाब अली, तो ओकरा में तो क्रेडिट लेवे के होर लग ही जाए। तो यही लग रहे है। लेकिन एकरा से जो है वो औकात वाली बात आ जाए कि उनकर का औकात है, उनकर औकात है। तभी पॉलिटिक्स में, राजनीति में ये सब चल रहे है, एक दूसरा के औकात दिखा करके ही आजकल राजनीति हो रहे है। अब सच्चाई तो जान ही रहलू है कि इ सब औकात आजकल बड़ी एक छोटी बात हो गई है। सब एक दूसरा के देखते रहते नहीं, सब तो मंत्री संतरी सांसद विधायक हथिन, तो इस समय तो और तनी औकात ज्यादा देखावा देखावी होगा है। और ललन सिंह जो हथिन वो केंद्रीय मंत्री हथिन और जदयू के हथिन, नीतीश कुमार के पार्टी से हथिन। तो उनकर तो थोड़ा अभी रहबे करती कि भाई उनको राज्यों में सरकार है, उनको केंद्रों में सरकार है। तो पप्पू यादव सांसद हथिन, वो भी निर्दलीय हथिन, हालांकि कांग्रेस में उनकर सपोर्ट है, आवत जावत कर रहलथिन। कांग्रेस में कोई पोजीशन लेवे लगी भी प्रयासरत हथिन। हालांकि कांग्रेस उस तरह से भी पत्ता न दे रहे है, लेकिन वो अपना एक माने वफादारी निभा रहलथिन कांग्रेस के प्रति। तो इस तरह से है। लेकिन औकात वाली बात एक दूसरे के लग रहे है और ले लगे में उक्टा पैच भी खूब हो रहे है। उनका वो औकात दिखा रहे थे, तो वो 10 गो सवाल पप्पू यादव भी ललन सिंह से कर दिलथिन। अब एक बाद में फिर का जवाब सवाल होते ओकर देखे के पड़ते। लेकिन इतना जरूर है कि पीएम मोदी कुछ ना कुछ करथिन, कैसे ये एयरपोर्ट बनले, कैसे ओकर सब क्रियाक्रम होले, कैसे ये बात आगे बढ़ले, कैसे जो है अब जो वो पूरे सीमांचल के लोग ओकरा से लाभान्वित होथिन, आवाजाही बढ़ जीते,
जहाँ कहीं से भी होती या बहुत बढ़िया एयरपोर्ट बनले है। ऐसा भी के रनवे वगैरह बहुत बड़ा रनवे है। जैसे पटना एयरपोर्ट के बारे में कहल जाए कि छोटा रनवे है, बड़ी दिक्कत होगा है। लेकिन यहाँ के रनवे वगैरह के बड़ी लंबा बनावल गेले है और काफी ओकर भी प्रशंसा हो रहा है। मैंने काफी आधुनिक आज के तारीख में जो एयरपोर्ट बनती है वो तो पहले की तुलना में बेहतर बनबे करती है। और एयरपोर्ट के अब बहुत जरूरी भी यही चलते कि सबके समाज के आदमी लागी समय बचावे खातिर और एकरा जे है उपयोगी समय के बतावे खातिर आवाजाही के सुविधा होवे के चाही। तो ओकरा में तो पप्पू यादव और ललन सिंह के औकात वाली तू तराक में अब कहाँ तक मामला जा है। लेकिन इतना जरूर है विधानसभा चुनाव है, अभी ये सब चलते। लेकिन पप्पू यादव के बाद अब ललन सिंह का बोला हथिन, ये भी देखे के है कि ललन सिंह का जवाब दे हथिन पप्पू यादव के। नमस्कार।